ऑर्केस्ट्रा बजा। DNG recording studio. Recording by Jayashree Recording Studio, Darbhanga. जिला दरभंगा के लइका चुमा ढोरी पले देला। जिला दरभंगा के लइका चुमा ढोरी पले देला। तू होता गोरिया बारू नंबर 1, बारू नंबर 1। तू होता गोरिया बारू नंबर 1। तो हर जवानी भइल आइटम बम। मर्द ऐसन दर्द दिला दवा ना मिलेला। जिला दरभंगा के लइका चुमा ढोरी पले देला। जिला दरभंगा के लइका चुमा ढोरी पले देला। गोली बारूद चलेला काटा, चलेला काटा काटा। गोली बारूद चलेला काटा काटा। कोरा उठा के कदेला गरम। देखे साजा लेके माजा पैसा दे देला। जिला दरभंगा के लइका चुमा ढोरी पले देला। जिला दरभंगा के लइका चुमा ढोरी पले देला। ढोरी पले देला। ढोरी पले Recording by Jayashree Recording Studio, Darbhanga. जिला दरभंगा के लइका चुमा ढोरी पले देला। जिला दरभंगा के लइका चुमा ढोरी पले देला। यहाँ के लइका तो छै रंगा बाज गए। बोलबा जे बेसी त कर दे तो बास गए, कर दे तो बास गए, बास गए। आए हाय यहाँ के लइका तो छै रंगा बाज गए। बोलबा जे बेसी त कर दे तो बास गए। जिला खगड़िया के छौरा ले तो गे मजा। जिला मधुबनी के छौरा ले तो गे मजा। मर्द ऐसन दर्द दिला दवा ना मिलेला। जिला दरभंगा के लइका